हेलो गाइस गुड मॉर्निंग इतना आमी गई आसो हाउली रोड इतना आमी पालो बर्तमान भरलो तार पिছত आमी एनेके गई থাকিম हाउली लेके इतना आमी इतना भरलो पाइसो तार पिছত आमी या पालो आपनार कामाख्या गेट पालो कामाख्या गेट गई आसो तार पिছত या गाइस आमी इतना कामाख्या गेट पार हलो आमी इतना मालिगाँव फ्लाईओवर ऊपर आसो बरपटा हाउली गई आसो ठीक है अलग चलप बरषुण दी आसे गाइस आमी पालो इतना बर्तमान शराइघाट दलং ब्रह्मपुत्र शराइघाट दलং पालो एनेके गई থাকিম हाउलीলৈকে एया पालो इतना आमी बर्तमान बायाता चारिआली आमी पालो बायाता चारिआली फ्लाईओवर এখন নতুন ওপেনিং হৈছে তাৰপিছত আমি এতিয়া এইটো বায়াটা চাৰিআলি গৈ আছো কি পালো বাবা ভঙিয়া পালো আৰু কিমান দূৰ আছে আৰু এয়া পালো আমি এতিয়া বৰ্তমান নলবাৰী পালো নলবাৰী বাবা নলবাৰী পালো এয়া এতিয়া নলবাৰী পালো আমি সিধা যাম বৰপটা लेफ्ट साइड रुमार एखन नलबारी गेट ओइ तो नलबारी गेट निकी नलबारी गेट ओ भाई तो की पालो एया पालो इते आमी भवानीपुर टोल गेट इते आमी बरपटा रोड गई आसु एया आमी भवानीपुर टोल गेट पाइसु बर्तमान किनकिनके बरखुनो দি আছে এতিয়া हां बरखुनो দি আছে বতৰ কন্ডিশন বেয়া তথাপিও যাই আছো আমি